अगर आप भी चाहते हैं RRKM फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबा के हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना न भूलें। हम चरण पूजे जात रहनी बाबा विश्वकर्मानाथ के गाँव गाँव क के अइलस हलैलस अपना दाँत के। हम चरण पूजे जात रहनी बाबा विश्वकर्मानाथ के गाँव गाँव क के अइलस हलैलस अपना दाँत के। मोर बुनिया कौआ खा गइल बा थाली में से चाट के। मोर बुनिया कौआ खा गइल बा थाली में से चाट के। गैया के गोबर से घर अंगना निपाई 17 सितंबर बाबा विश्वकर्मा पूजाई। गैया के गोबर से घर अंगना निपाई 17 सितंबर बाबा विश्वकर्मा पूजाई। कोइल रानी खीरा लाबे मोती पूरा हाथ से। गइल रहनी खीरा लाबे मोती पूरा हाथ से। मोर बुनिया कौआ खा गइल बा थाली में से चाट के। मोर बुनिया कौआ खा गइल बा थाली में से चाट के। म्यूजिक बाय निषाद राज। झूमे बाबा के दुआरी कुंदन कनिया लगाबे बाबा जय जयकारी। कुमार मुकेश झूमे बाबा के दुआरी कुंदन कनिया लगाबे बाबा जय जयकारी। हाथी सवारी हथौड़ी ले ले बाबा हाथ में। हाथी सवारी हथौड़ी ले ले बाबा हाथ में। मोर बुनिया कौआ खा गइल बा थाली में से चाट के। मोर बुनिया कौआ खा गइल बा थाली में से चाट के। हम चरण पूजे जात रहनी बाबा विश्वकर्मानाथ के गाँव गाँव क के अइलस हलैलस अपना दाँत के। हम चरण पूजे जात रहनी बाबा विश्वकर्मानाथ के गाँव गाँव क के अइलस हलैलस अपना दाँत के। मोर बुनिया कौआ खा गइल बा थाली में से चाट के। मोर बुनिया कौआ खा गइल बा थाली में से चाट के।